एक डॉक्टर के पास एक ताई आई और कहती है, "भाई, एक जाड़ कढ़वाणी थी।" कहता, "हाँ ताई, काढ़ देंगे।" "कितने पैसे लेगा भाई?" के, "ताई, 400 रुपये लागेंगे।" "400 में मेरी ए जाड़ काढ़ेगा?" कहता है, "ताई, 300 रुपया का तो मेरा इंजेक्शन आवै है, मेरे हथियार हैं, ये है, वो है, इतना।" कहती, "क्यां का इंजेक्शन?" कहता, "सुन्न करणी पड़ै है।" "और जब मैं सुन्न ना करवाऊं तो?" "ऊँ भी काढ़ देगा।" कहता, "ऊँ किस तरह कढ़वा लेगी?" कहता, "ऊँ मैं कढ़वा लूँ, तन्नै के दिक्कत है, कितने में काढ़ेगा?" "ताई, ऊँ नहीं कढ़वा सकते, इतना भूंडा दर्द होगा।" "भाई, दर्द नै छोड़, तू ऊँ काढ़ देगा?" कहता, "जै तू ऊँ कढ़वा लेगी ना, 500 रुपये मैं खुद दूंगा तन्नै, कढ़वा के दिखा।" न्यू कही, "चाल।" गई भीतर और कुर्सी सी पर लेट गई और वो कहती है, "काढ़।" उन्नै खींच दिया, ताई के दर्द नै कुछ भी ना होया भाई। डॉक्टर की आंख फटी की फटी रह गई, इसा मरीज पहली बार देख्या। 60-65 साल की ताई और वो कढ़वा दी। 500 रुपये दे के ताई तो डगाई और उसने अपने साथी धोरै फोन करया, दूसरी दुकान थी ना डेंटिस्ट की। कहता, "अरे डॉक्टर साहब, आज तो भाई कमाल हो गया।" कहता, "के होया?" कहता, "एक ऐसी ताई आई, उसने बिना ही सुन्न करे जाड़ कढ़वा ली।" कहता, "अरे नाश कर दिया भाई तन्नै तो।" कहता, "के मतलब?" कहता, "मेरे धोरै सुन्न करण का इंजेक्शन लगवा के मन्नै न्यू कही थी, आधा घंटा बाहर बैठ जा।" मेरे तो 300 का नुकसान कर गई। बोले, कहता, "मन्नै 500 मन्नै दे दिए।" किससे काम।